S P C T D Karachi Umar Shahid Hamid ۽ S P Sukkur Irfan Samoon office ۾ گڏيل پريس ڪانفرنس ڪندي دعويٰ ڪئي آهي ته ٻه ڏينهن اڳ حساس ادارن ۽ ڳجهن ذريعن وٽان کين ڄاڻ ملي هئي ته دهشتگردي جي ارادي سان بلوچستان کان ڪجهه دهشتگرد سنڌ ۾ داخل ٿي ويا آهن. ان کان پوء سي ٽي ڊي سکر ۽ لاڙڪاڻي جي ٽيمن طرفان ڪوبنگ آپريشن شروع ڪيو ويو. گذريل رات اسٽيڊيم روڊ ڀرسان ٽي موٽر سائيڪل سوارن کي روڪڻ جي ڪوشش ڪئي وئي ته مقابلو ٿيو، جنهن ۾ لشڪر جهنگويء جي نعيم بخاري گروپ جي اڳواڻي ڪندڙ ڪامران ڀٽي مارجي ويو. سندس ٻه ساٿي فرار ٿي ويا. مارجي ويل دهشتگرد وٽان بارودي مواد هٿ ڪري ورتو آهي. جڏهن ته مارجي ويل دهشتگرد امجد صابريء جي قتل، پوليس آفيسر چوڌري اسلم اهلڪارن جي قتل ۽ ڪراچي ايئرپورٽ، مهراڻ بيس، جناح اسپتال تي حملن سميت اتر سنڌ ۾ ٿيندڙ دهشتگرديء جي واقعن ۾ ملوث هو. نعيم بخاري की गिरफ्तारी के बाद जो उनकी गिरफ्तारी 2015 में हुई थी, कामरान भट्टी जो था वो ही इस ग्रुप की जो सबसे करते धरते जितने भी इस ग्रुप के ऑपरेशंस रहे हैं, वही संभाल रहा था। इसलिए आप समझ लें कि इनफैक्ट not only कि वो अपर सिंध के हवाले से अमीर है, बल्कि पूरे सिंध, कराची इंक्लूडिंग का अमीर था इस ग्रुप। कल रात के वाक़े के बाद सीटीडी सखर और सीटीडी लाड़काना दोनों के अभी भी तफ्तीश और ऑपरेशंस चल रहे हैं कि जो दहशतगर्द मौके से भाग गए, उनको ट्रेस किया जाए। दहशतगर्द मारा गया है, वो एक बड़ा अहम शख्स था। लश्कर झंगवी नईम बुखारी ग्रुप का अमीर था। इसका नाम कामरान भट्टी है और मैं आपको बता सकता हूँ कि ये काफ़ी अरसे से सीटीडी कराची को मतलूब था, जो एक सीरीज़ केसेस की और वारदात की पिछले कई सालों से चलती आ रही है, उन सारों का ये मास्टरमाइंड रहा है। जो हमने पहले गिरफ्तारियां लाए लाई थी, जिसमें पिछले नवंबर जो बंदे गिरफ्तार हुए थे, जिससे अमजद साबरी साहब का केस डिटेक्ट हुआ था, उनके पीछे भी कामरान भट्टी था। उन ये सारे जो बड़े बड़े केस थे, जो कि 2010 से लेकर 2014 के दरमियान हुए थे, वो जो सेल चलाने वाला आदमी था, वो भी कामरान भट्टी था। ايس پي عرفان سمون جو وڌيڪ چوڻ هو ته سکر ريجن جا 20 مدرسا اهڙا آهن، جيڪي دهشتگردن کي سهولت فراهم ڪري رهيا آهن، جنهن کي بند ڪرڻ لاء هنن حڪومت کي سفارش پڻ ڪئي آهي. ڪئميرامين جاويد گهنيو سان گڏ موڙو مهر، سن ٽي وي نيوز، سکر.